बाबा खाली ध्यान धैला से ना होई, एको गो मुल्ला जिना वइलन स। चेला हम तोरा के इतना ज्ञान देले बानी, जो जो कौनो मुल्ला के फंसा के लिया जा। रोकी बाबा, ध्यान हमार तीर मार। जातानी। जय ध्रुम धराम फ्रोम फ्राम लाठा लाठी ओम भ्राम भ्रूम कपा प्रबल योम धम। अभी तक कौनो जजमान ना आयल, देवी तुम नष्ट नता हमार। ओम ध्रीम धराम फ्रोम फ्राम भेज कौनो क्रम क्रम। जय ध्रीम धराम छू। ओम क्रीम कराम धुरुम द्राम मार लाठी फोर कबार ध्रीम द्राम छु। ये काली लास्ट बो, अभी तक कौनो मुल्ला ना आयल। ध्रीम बाबा बाबा एकदम तेरा के भस्म कर दम। अब सब शुद्ध शुद्ध समाचार सुनाओ। ना बाबा, रउआ के खुश कर दे। एगो समाचार सुनाएम, दम बोल। बड़ी मालदार पार्टी आइल बा। ओम ध्रीम धराम छू। बोल चेला, बड़ी मालदार पार्टी होने आइल बा। आइल कैसे बा? लेक काहे ना आइल रे? लेइए के आइल बानी बावे बहरी। बुला के लिया। जातनी। कहाँ जाता नहीं भाई? अरे हाँ भाई पगला गई रहो भाई के। अरे खाली जा तरन आवत तरन जा तरन आवत। सांचो बुझा तो पगला गइल बा, तबे हेंग हेंग करत रह। कहाँ लेकर इनका के ले जाता अरे है? तन देखत नहीं कहूँ बाबा बाबा चाहे डॉक्टर उक्टर लग ले जाते दिखावे के। बे बहुत एगो बढ़िया बाबा बारो। हाँ कहाँ? हम पता बता दे तनी तनी चली ना रहुआ साथे। ना, वहाँ से जाए हाँ अब वहाँ से होगा घूम जाए। वहाँ से घूमे तो एगो तटुल के गाछ है, तटुल के गाछ से फिर बाएं घूम जाए। फिर उनका एगो घर आई झोपड़ी, वो झोपड़ी से दाएं घूम जाए। फिर यहीं घूमते घूमते बाबा के कुटिया मुहे बा। लेकिन बचा कर हम लोग बहुत तगड़ा बाबा है। भूत तो अगर धैले हुई तो एकदम डराइए कर रहे हम लोग। ठीक बा, ठीक बा जाए। चल भाई। अरे महाराज कहाँ जातनी लो? अरे का कहीं जानतनी लइकवा के का बोल बा कि हेंगा हेंगा मुरी डोलावत है। देखत नहीं लइकवा के पगला गइल बा लइकावा। हां एक आदमी बतैलक हाँ। कि हो बारे ओझा वही जी ले जतन झरवावे के। अरे महाराज उतना दूर काहे जाए? हमार बाबा बारन ठोकन बाबा, एक बार ठोकी है तो सब दुख बलाई सब भाग जाई। हौ आदमी जोन बतैलक हन रउआ के, हौ बाबा बड़े ठग बारन, सब पैसा झीट लिहन आ ना रोगो तार बेटा के ना दी। तो तनी लिया चली ना, कहाँ राउर बाबा बानी? चल ना ठोकन बाबा बारन, एक बार ठोकियन तो सब दुख बलाई। चले पैसा वैसा बानू हाँ तो पैसा बैग में रख ली, ठीक बा हम रख लेते। ना तो दुख बलाई जाई तो बगली में कस के लेके चल जाई। हाँ चली चली। हमार बाबा जौन बनी नु बड़ी दूर दूर तक उनको नाम बा। चिरकुट बाबा नियर ना है, ठक के लेके भाग जाई। तो तनी चली बाबा तनी हमहू देखी। चली ना चली, ज्यादा दूर नहीं है, यही दे बनी। आई आई बैठी बैठी होने चुपचाप रहे में एकदम। बाबा ध्यान धइले बनी। अरे चेला, जी बाबा। हमरा पीछे है नदान वाला कौन खाना बरे? बाबा के हमार 3 गो आँख बा। देखला देख ले लन, जाग हो जी बैठो। गोर लागत नहीं बाबा। बोल चेला, का परेशानी है तुम्हारा? अरे तनी हमरा भैया के का जने का भइल बा। बस कुछ कहला के जरूरत नहीं है। लक्षण ई बहुत खराब लक्षण बा। कोई सब का हो रही? अरे बाप, ये धुआं धकर होता का है बाबा? बा का इसको हटाओ, उधर बैठो। कैसन चेला बारे? कोहनी कि चुपचाप रहो, बाबा खिसिया जी। बाबा माफ करी माफ करी। लक्षण बुझाता ई घर में ना रहत हुई। हाँ बाबा ठीक कहता नहीं।
टिकटॉक वीडियो बनावत हुई। हाँ, दिन भर बिजी रहेला, रात भर बिजी रहेला। दुआर पर आवत हुई जात हुई, हाँ बाबा, खात हुई भूख ना लागत हुई, हाँ बाबा, सब दूर हो जाई। अभी चुपचाप रही, ठोकन बाबा हई। हाँ एक बार ठोकनी तो सब दुख भाग जाई, तार भाई एकदम ठीक हो जाई एक बार ठोकला में। ठीक बा बाबा, तनी जल्दी जल्दी हमारा भैया के ठोकी ना कि ठीक हो जाओ। एकदम तू चिंता मत करो, एकदम अथी में हम बानी, बहुत भयंकर ही चीज बा। चला बोले गुरुजी। जड़ी एगो तूर। अइलो थोड़ा तू खा ला, इंगरा संग अइलो, थोड़ा तू खा आ हई इंगरा के ज्यादा खियावा। भगवा तो ले ले ललू, अब गोरवा पर निहुरा लोग की ठोकस, निहुरा लोग जब ले नहीं बोला एकदम तू लोग, जब ले तू लोग एकदम बड़ी माल बा। जब ले हम नहीं कहा मत खोलियो लो, साफी नहीं का छोरे के नाम लो, एगो जड़ी लियो तनी, जड़ी लियो तनी एगो। जा बाबुआ तो सब पैसा लेके भाग गइल, बैग उग सब लेके भाग गइल। गजला बाबा के फेरा में मत पड़ा, टू पड़ गइल सब लोग। जा जा केने गइल बाबुआ? कहने के बाबा पैसा सब लेके भाग गइल, हमरा टिकटॉक के पैसा तारा के कहने के हमरा भूत